कंडन जिया से जहयाती शरीफा ही किथे दिसण में कोन थो अची न कलामड़ो थो ॿुधी न ख़र्ची थो जी मसलो छा आहे तोसां कबूतर छॾ नन कलाम जी पचर मुझो साह तो मुझे तो खेर कलामन जी लगी आ छो निड़ी में ॾेॾर फाथो थई जा हां छॾ सभिनी ॻाल्हियुनि खे इहो मूंखे ॿुधाए त मासी बसरा कॾहिं ईंदी मासी बसरा खां सवाइ मां अधूरो आहियां हिकिड़ो आहियां ख़ैर त आहे एतिरो बसरा खे यादि तो करी एतिरो बेगो बि यादि कोन कंदो अथसि छो तुंहिंजी पुफी जी धी आहे छा कबूतर बहादुर आहे ससी खे वठण अहिड़ो को कमु करे ॾेखार अहिड़ो को बम फाड़ जो ससुई जी जॻह ते उनजो लाश अचे बम में बारूद आहे ई कोन रुगो मिस था थियनि टुशम टुशम को चई कोन्हे न कबूतर जेकॾहिं ससी अची वई न त पोइ बहादुर जे घर जा दरवाजा मुंहिंजे लाइ बंदि थी वेंदा समझी छो कोन तो तूं ॻाल्हि खे हाजी शरीफ जहिड़ी करणी तहिड़ी भरणी कल जेको पोखियो हुई उहो अॼु लुणजा ॾाढो न हुजी त मूं वारे छह परनि से फ़सुलु लुण कबूतर अहिड़ो कमु कर त जीअं ससुई वापसि अचे ई न ससुई वापसि ज़रूर ईंदी हाजी शरीफ जेकॾहिं ससी वापसि अची वई न त पोइ मां किॾां वेंदुसि तूं मुड़े हलियो अचिजां ॿई ॿाहिरि गॾिजी ॻाईंदासीं कवालियूं भरते झोली हा भरते झोली मेरी या मोहम्मद रुगो ॾोकड़ मिलंदा कूड़े ते न लथा तूं रुगो गले खे तयार कर तो वारो गलो ईअं आहे ॼण ट्रक पई थी रोड ते हली ॾहड़ी ॾे त मां वञा तूं हिते बीह मां वञा थो वॾो कावड़ में हो वियो कहिड़ा हालनि पीर मुजन साईं कंदर तूं मूं मुदा ठठोल करे रहियो आहीं मुजन साईं मां तव्हां खां हाल अहवाल वठी रहियो आहियां सिकंदर हीउ सभु छा आहे मूंखे छो गिरफ़्तार कयो अथनि मुजन साईं तोखे धाड़ेलनि जे सहूलतकार हुजण जे ॾोह में गिरफ़्तार कयो अथनि ऐं केस वॾेरी रेशम जो दाख़िल थियल आहे सिकंदर तूं मूंखे आज़ादु कराए जेतिरा पैसा चवंदे एतिरा पैसा तोखे ॾींदुसि मां मजबूर आहियां मुजन साईं हाणे ही केस मुंहिंजे हथ में न आहे सिकंदर हीउ मूंखे केॾां था खणी वञनि का ख़बर न आहे मुजन साईं ही पुलिस स्पेशल टीम आहे ही तोखे कंहिं अनजान जॻह ते रखंदा कोई ख़बर न आहे ज़िंदा मोटी या तुंहिंजो लाश अचे यार सिकंदर तूं बचाए सिकंदर हारो कर वज़ीर खे चो कीअं बि करे गुलज़ार ऐं चने सर खे गिरफ़्तार कराए ठीकु आहे तुंहिंजो नीमक खाधो अथमि कुझु त नीमक मल्हाईंदुसि हिकिड़ी ॻाल्हि मुंहिंजी यादि रखजांइ छो त पैसो आहे त सभु कुझु आहे समझी वए न बेबी यो बहादुर भी सही मानू ना है वरी छो वरी हाशम जे दर ते कार काहे जे बिठो थई जेकरे एतरी ज़ाल प्यारी हुयसे त पो उनके घर मां छो कढियो हुई बेगा ॿी ॻाल्हि न ॿुधी अथई इन ससीअ ऐं बहादुर जो पाण में ठाह थी वियो अथई ससीअ बहादुर खे माफ़ करे छॾियो आहे हां इहो त ॾाढो सुठो थियो ॿ भाइर पाण में ठहियल भला आहिनि मुआ मुछरा ज़ाल मुड़स ठहियल पाण में चङा आहिनि ईअं चओ हा मुंहिंजो बि इहो ई मतिलबु हुयो त ज़ाल मुड़स ठहियल चङा आहिनि जीअं तूं मां ठहियल आहियूं बेगा इने मुई बसरा के तो याद कान तो करी ना बरी है छो थो रोई तू बेबी मुके बसरा जी सिक लगी तोके मुंजा उते बसरा जी सिक लगिया अज तक नी मां सिलाई थी जाए काने रे लट्ठे अजी तो हां अरे रोशू निफागा किथे मरी वे मां तो के सजे तांपेले में गोलियो आ ड्रेस ता जो न गाड़ी बाहर कडी सामान लगाए गाड़ी के ऊपर उठाओ तो
हलण जी कर किथे पुलिस न अची वञे। रे सर पुलिस एडी वांदी आ जा जो सीट जी तो के गिरफ्तार करने जी। अरे बाबा मौत जो ही पुलिस जो केड़ो भरवस हो केडी मल बची कड़कन था। रे सर पुलिस के केड़ी खबर त ता आज कराची फरार थी दा वणो। अरे हाने वधी का ट्रैक न कर भितन के भी कनन वेहण जी कर ते हलूं वेहण जी कर लिफागे मानो होतिया के सा असा के पंजे सिर जी लगी कया। बिठाऊं साहब बिठाऊं। Chop. Mr. Bangul Khan, you are under arrest. बहादुर अल्लाह साईं मूंखे सिर्फ़ तुंहिंजे लाइ ठाहियो आहे ऐं असां हिक ॿिए खां बिना रही न सघंदासीं। हाँ ससुरी तोखां जुदा थियण खां पोइ मूंखे अहसासु थियो त मां तोखां सवा केॾो अधूरो आहियां। मुंहिंजी ज़िंदगी त तोखां सिवा कंडनि जी सेज बणिजी वई हुई। अलाह साईं करम कयो जो तूं ऐं मां हिकु थी वियासीं। बदतमीज़ी हूं वरी तो कहिड़ो चङो कम कयो आहे। हिननि भाग्य खे होॾो हेॾे वठी आए वरी घुमाईंदो थो वठीस। हिन ई त असांजो खानदान ख़तम कयो वरी हिनखे वञी सीट जी वठी आयो आई। न बहादुर न हीअ कॾहिं बि असांजे घर में पेर न पाईंदी। मां चवां थो परे थी मुंहिंजो रिश्तो निभागी ससुई ना पर निभागो आई तूं तुझे निभाग मुंहिंजी जिंदगी कंडन जी सेज बनाए चली। तू ज़ालिम आई तो मुझो घर बिगाड़ियो आ मुझे कूड़ा इल्जाम आई ऐं मूंखे बहादुर खां जुदा कयई। जॾहिं तुंहिंजी सभु कोशिशूं नाकाम आयूं उन खां पोइ पाण असांखे मारण आयो आई। ऐं मुंहिंजी बर्बादी जो सबबु तूं आहीं ससी। तूं हाणी मरण जे लाइ तयार थी वञ। शुक्र अल्लाह जो त मां ख्वाब ॾिठो ही सचना है। बाबा साईं ताजी वड़ी मेहरबानी ता असांजी मदद न कयो आ त इहे ज़ालिम पंहिंजे अंजाम ताईं कॾहिं कोन पुॼंदा। बाबा इन में मेहरबानी जी कहिड़ी ॻाल्हि आहे? तव्हां सां नाहक थियो हुयो मां पंहिंजे राज जी सार न लहंदुसि त बाक़ी ॿियो केरु लहंदो?
हारे सां हाणे ख़बर पवंदी गुलज़ार ऐं चनेसर खे त उन्हनि जो बि इहो ई असरु थींदो जेको बंगुल ऐं मुजन जो थियो आहे। लोंग मां उन्हनि जो अहिड़ो असरु कंदुसि जो उहे अव्हां जे दर ते अची आज़ियूं न्याज़ियूं कंदा, मिनतूं मेड़ूं कंदा। रे सवा जी वॾी महिरबानी, न त इहो बंगुल ऐं मुजन असांजो कहिड़ो असरु कंदा। लोंग हाणे इन्हनि जी पक जल्द बंदि थी वेंदी, जल्द। बाबा साईं, जहिड़ो हो त मुजो ऐं मुजन जो हो न, इन बंगुल विच में टंग छो अड़ाई? बाबा, मां इन बंगुल खे कॾहिं माफ़ न कंदसि। बाबा, माण्हू दुश्मन खे ॾिसी छॾींदो आहे, बस रुगो सजण ऐं दुश्मन जी शनास हुजे। हा बाबा, मां ॾिसी छॾियमि सजण ऐं दुश्मन खे, ऐं उहे माण्हू हमेशह यादि रहंदा आहिनि जेके महल में कम ईंदा आहिनि। अल्लाह साईं कंदो दादा बहादुर ऐं ससु जे विच में बहादुर पुट, मुंहिंजी जी ससी ॾाढा ॾुख ॾिठा आहिनि, हाणे हिनखे कॾहिं बि ॾुख न ॾिजां। चाचा बोलिया गलतियों बार बार ना आहिनि थी। पुट ससी, तुंहिंजो सभु कुझु इहो ई बहादुर अथई। पुट, जिंदगीअ में कॾहिं बि इन खे शिकायत जो मौक़ो न ॾिजां। हाशिम, चाचा बोलिया हाणे असांखे इजाज़त ॾियो। ससई छल सुखी हुजी घर आए पंहिंजे वर सां गुस्सो वाव न लॻंदई, तूं हलर वारी थींदी। चाचा माफ कर जा। इंसान खता जो पुतलो आहे, मूंखां खता थी ॾी। बाबा हाणे छो तो रोई? अल्लाह साईं कंदो दादा बहादुर ऐं ससु जे विच में हाणे कंहिं बि ग़लति फहमियूं कोन थींदियूं। राणी जी हारो थोड़े जो ही त ख़ुशीअ जा लुड़क आहिनि, बस लड़ी आया। अदा वॾा दिल वॾी कर, ही ॾुख सुख था जिंदगी जी सूंह है, बस दुआ घुर तो वरी कॾहिं जिंदगी में ससीअ खे दुख न मिले। अलाह कंदो
तो सदाई आबाद हूंदी, कॾहिं कोसो वाह न लॻंदुसि। शरीफ हेॾा तकड़ो काॾे तूं वञी हेॾिया पोयां पुलिस पई थी जा बी हिते। अरे कबूतर छा ते मथो तो खाई? अॼु मूंखे घणो तंग न कर। अॼु मां तकड़ो आहियां। अॼु मुंहिंजो मीटर फिरियल अथई। मीटर त पुलिस वारनि जो फिरी वियो आहे। पीर मुजन ऐं वॾेरे बंगुल खे गिरफ़्तार करे विया अथई। अरे भई ये वञी धूड़ फाइन मुंहिंजो इन्हनि सां छा? असां आहियूं पंहिंजनि परेशानियुनि में, हिन खे वरी लॻी आहे वॾेरनि जी। अरे यार पंहिंजा इहो ॿुधा त वञी काॾे थो? वञा थो दरिया ते। दरिया ते छो? खुदकुशी करण। खुदकशी छो थो करी? अलाह खे तो जड़न जी ज़रूरत ई कान्हे। खुदकशी न कयां त ॿियो छा कयां? इहो जेको बहादुर आहे न मूं वारो भाणज, इहो आहे ससुई खे वठण। ऐं मूंखे पक्का पूरी पक्का त हिन भेरे इहो ससुई खे वठी ईंदो। पोइ भली वञे खुदकशी कर, पर दरिया में टपो न ॾिजां शरीफ़। दरिया खाली लॻो पियो अथई। त पोइ छा कयां? हा त पोइ ही कर, सरकारी अस्पताल में दाख़िल थी 8 ॾींहंनि खां पोइ ख़तम उहा सुई ठोकी ने जगह में खे हणंदा आहिनि त खीर लाहे। तोखे मश्करी जी लॻी पई आहे। कॾहिं का चङी सलाह ॾिनी अथई? पोइ ही कर तूं वाह कबूतर वाह, अॼु सफ़ा दिल ख़ुशि करे छॾी। छा थो सम्झी? ख़र्चड़ी यादि कजां। हुकुम खपे खोड़ ख़र्चूं। जैसे बचाई जो खैर खैर बालसाई नबू कमदार ता पाल सुञाणोस। बाक़ी है मौजन साईं जो गार्ड आहे तव्हां सां ख़ासि मिलण आया आहिनि। बाल गई असां हिकिड़ो अर्ज़ु खणी आया आहियूं जे ॿुधणु चाहियो त बिस्मिल्लाह। सोढा ख़ासि माण्हुनि जा ख़ासि माण्हू आया आहिनि। बाबा हिननि जे लाइ को चांहि पाणी जो बंदोबस्तु कर। हाज़िर बाबा साईं, समझी वियुसि। भला मानी जो बंदोबस्त कयां या रुगो चांहि पाणी? सड़ा तो बादशाह माण्हू, ये हेॾा ख़ासि माण्हू आया आहिनि। हिननि खे रुगो चांहि प्यारे मोकिले छॾियो। बाबा हिननि जे लाइ मानी तयारु कराए, समझिए न, मानी तयारु कराए। इजो बाबा हाणे तो असुल वञी कुकड़ खे सीर विझां ॾे। इजो नबू तकड़ न होगा मानी का चांहि को पानी सब शइ ले ले ले। हाँ कमदार नबू हाणे हाल वाल दे। बाबा साईं अर्ज़ु इहो आहे त वॾेरी रेशम जे लोहा जा लोहारी मुंहिंजो पुटु चनेसर ऐं गुलज़ार आहिनि। साईं मौजन ऐं बंगुल ख़ान से बेगुनाह अथई, सफ़ा बेगुनाह। चनेसर मूं घर मां बि कढी छॾियो। बाल साईं तव्हां वॾनि जे अॻियां मुंहिंजो वाइदो आहे त हाणे पुटु चनेसर सां मुंहिंजो को बि वास्तो न। कमदार इहो ॿुधाइण जे लाइ हिते तकलीफ़ करे आयो। बाबा साईं मौजन साईं ऐं ख़ान फ़ैसिले ॾियण लाइ तयारु आहिनि। पुलिस वारे हथों नियापो मानियो अथनि। असां तॾहिं तव्हां वटि हली आया आहियूं। अच्छा माना हाणे तव्हां हेॾा मोतबर थी विया जो काबू खान खे फ़ैसिलो ॾियण आया आहियो, ये न? बाबा साईं काॾे था हिननि खे तकड़ो कढो? लंगर पाणी तयारु आहे, इहे कीअं ईंदा? बेस काबू खान
ही असांजा महिमान आहिनि छॾियो त इज़त सां हितां वठी वञूं वाह रे सका बुखाना वाह हेॾो तुंहिंजो नालो हेॾी तुंहिंजी ॻाल्हि ही तुंहिंजो तॾो तॾहिं त पुलिस घुराई पर घुरायो अथई न बुकमदार हे पुलिस वारा ॾिठल वाठल आहिनि हे ऑफिसर असांजा पाण चिमचाव कई आहिनि अॼु खणी तो वटि अची पहचान त मिड़ई ख़ैर आहे बेजार न असांखे तूं कुटी आहे सुठो हिननि सां वञा थो हे वरी सुभाणे छॾे ॾींदई ॿई तूं ॾिसजां बड़ा सरवर ही इज्जत वारा माण्हू अथई हिननि जी इज्जत में कंहिं बि क़िस्म जी कमी न अचणु घुरिजे बेस काबू खाना मां फिक्र न कयो मां हिननि जी अहिड़ी तो इज़त कयां जो बंगुल खान ऐं पीर मुजन बि कोन सुञाणी अथई त पोइ ठीकु आहे सूबेदार बची वञे ऐं हा कमदार नबू मुजन ऐं बंगुल खे वञी सलाम ॾिजांइ ऐं चइजांइ त काबू खान खे तव्हां ॾिठो आहे पर सुञातो न आहे कॾहिं जा मेणा न ॾे फिलहाल जेको साम्हूं अथई मूं ॾे हल अरे हलो हलो अॻियां जो हलो हल हलो हल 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 जानू मेरी गाड़ी साफ करा अच्छा जी ए छा थो करी हाजी शरीफ है तो बहादुर मथो सदको ॾिनो आहे मूंखे चुप कर बहादुर जे मथो सदको न निकिरे थो पैसा ॾे न इन कर गरीब मिसकिन आहे हलो मुंहिंजी दिलि थी चए त बहादुर मरे पूरी मिल्कियत पंहिंजे कब्ज़े में कया हे वरी ससुई खे वठी आयो केतिरा ॾींहं थी ससुई हिते रहे छो जो हिन ससुई खे ख़बर न आहे मां केतिरो शरीफ़ आहियां